शिवे साधिके. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रा काली कपालिनी. दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. विद्यावंत यशोवंत लक्ष्मीवंत जलंकरी. रूपं देहि जयं देहि यशो देहि जितो देहि. पत्नी मनोरमा मनोवृत्ती शरणं तारिणी. दुर्ग संसार सागरस कुलोद्र. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्महेश्वरा. गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः. उण्याकडच गुरुरी काशी, उतरच यम घरेरी फाशी. भगवान से गुरुदेव बड़ा है, गाव वेद पुराण, सहज हरि की कृपा है, गुरु के घर भगवान. चराचर वास करेवाळ आदिशक्ती माता गुरु स्वामिनी, जगत व्यापी जग कल्याणी, ये जगेन पोसेवाळ माता जगदंबा, दुर्गा भवानी, हिंगलाज, कालिंका, महिषासुर माँ भवानी, साती भवानीन वंदन करताणी गुरु कैवारी जेरे नामेम आवडी शक्ती छ, अक्का भारत देशेर गोर समाजेन चला। बैठो, बैठो। गुरु कैवारी जेरे नामेम आवडी शक्ती छ, अक्का भारत देशेर गोर समाजेन भाव भक्तीरो मार्ग बतावाळो, समाजेन जागृत करेवाळो भगवान पावन देश, पवित्र भूमि, पवित्र कुळ, जन्मभूमि मैसूर प्रांतेमा एक महान वनेमा तपस्या करेवाळो भगवान श्री श्री भीमा नायक, माता धर्मरी याडी, वरो रक्षक सेवालाल। एक सेवालाल जाणारा, एक गुरुम काई हाल हेवार। ओ भगवानेन कोटी कोटी प्रणाम करताणी ओरे आशीर्वादेती आज सेवा भायारो वंश परंपरा गादी चलावाळो आपणे सेरे हायतेमा, सेरे रोमे रोमेमा, सेरे घटे घटेमा वास करेवाळो चैतन्य शक्ती धर्मगुरु रामराव बापूरे आशीर्वादेती आज ये नगरीमा रामराव बापू आता एक वृक्षरो झाड उभो करवोच, ये झाडे सेवा करेवाळ हमारे ये बुधराम गामेर से नायक, कारभारी, से जाये साळे, से भगवानेर भाविक भक्त लोक, आणि आज हे से कामारेड्डी, एल्लारेड्डी, निजामाबाद जिल्लामा रामराव बापूना सारी तांडे तांडे लेजाताणी मर्यामारो, सेवा भायारो, रामराव बापूरो, यावडा मला जे काही मंदिरेरो संकल्प पूरो किदो छ, ये आपणो आतेरो ऑल इंडिया बंजारा सेवा संघारो चेअरमॅन बजू नायक, तसेच हमार एल्लारेड्डी जिल्हातील, ये जिल्हा अध्यक्ष रेड्डी साहेब, श्रीनिवास जी, सभी तुम्हारे आते हैं और भगवान के दर्शन को आए, बहुत खुशी की बात है। वैसे रामराव बापू पुजारी, रामराव बापू आज ये पुजारीन आवडा महत्व देगो छ की पुजारी साधा छेचा, बिन पगारी फुल अधिकारी। पगार छेचा, पण सेवा भायारो प्रचार करेरो अधिकार हमारे इसे पुजारी छ। आज पुजारी छ, आज गावड्या छ करन हमारे देशे माई सनातन हिंदू धर्मेर प्रचार करे छ। हमारो महाराज भजन करी महाराज, प्रकाश महाराज, रमेश महाराज, हमारे से साधु संत आपणे संदेश दिने। आज हमार साधु संत संदेश, ये हमार भगवान सेवालाल महाराज 286 वर्षेर आंग जे काही बोल केगो तो, वो से बोल अनमोल छ। सेवा भायार बोल फत्तरेर रेत छ। सेवा भाया बचन बोलो, सुणलो गुरु वाक, बड़े बड़े माया मा फसरे, करन लियो अवतार। मारो समाज यो वनवासी समाज छ, जंगले मा, खोळा मा, रणे मा रेवाळो समाज छ। ये समाजेन दिशा दे सारू संत सेवा भायारो पावले पावल मेलताणी रामराव बापू आताणी समाजेन जागृत किदो छ। मांगेती मळेनी, भगवान के मेलो छ, मांगे उसको मिलता नहीं, खोसा माल खाता नहीं, वगन की बानी बोलता नहीं, और सच को कोई छांटता नहीं। सत्येन कोई छांटेनी। तम सत धर्मेती चालो, नेकीती चालो, नेकीम घणो मोटी ताकद छ। नेकीम अपार शक्ती छ। हमार गावड्या के मेले छ, नेकी न बदी दोई लड़ते लड़ते आया, सासो सासो बोल, भाया आड़न आया, झूठो मत बोल, बदी अंत काळ ले जाय, सेवा भायारी मर्यामा सोटा तोलती आय। कोण आरती करच, कोण माटी मळच। भगवानेर कार्य चालू, सेवा भाया तो काही देखे कोनी, पण रामराव बापू जे वात केगो छ, हमार बदू नायक आपणे को, ये वात तमेन डबल डबल मळेवाळो छेचा। ओसो तमार भक्तीन देखन, तमारे भावेन देखन, घणो आनंदी आनंद वेगो आमने। तम ये नगरी वाळ, नया कारभारी कसे टाइमेन बलाये ते, पण काही कारणास्तव म आता आयो कोनी, पण काल मा घर संसार बात भी छे काही, काल भियार फोन आयो, बापू केलागो, सारी छोड दे केलागो, पण आज ये नगरी तो राहणू लागत, भोग लगावो काम कर। आपण आपण धर्मेती चाला, बापू सेवा भाया केगो छ, लागो भोग, धाटो रोग। आज ताने भोग लागलो छ, अतिशय आनंदेर बात छ। आई वाळे कार्य चालू, सेवा भाया केगो छ, मायेन बेटा भारी ये, कन्नड देशेरी चक्की बंदरीय, देश पटीरी उमी बसड़ाय, 52 बराड़ फाकी वर जाय, हलमल बगड़ी धोळे देवळेन जाय, बापूजीन खोड आय, हर होटी फर भाया। एक सगळती दूजो भाया, नाम चला मलकेमा, धोळी लगीरी शीतळ छाया। आज आपण कती जर देवळ बांधे, तो मर्यामारो झेंडा, तो सेवा भायारो झेंडा। पण ये तांडे एकच वातेर कमी छ, वो आज आगे 12 महिना भेजाय, मारो तो अपेक्षा बाळगू छू। की रामराव बापू केतो तो की तीन देव एक पालेम रिय, तीन देव एक पालेम रिय, तो एक देव जे कमी छ, आज 12 महिनान रामराव बापू देवळ आता नवाजाय, असं पण खात्री छ। तीन वाते म्हणून ताकद छ। तम हनू मत समजो, तीन वात खुशी छ। रामराव बापू हमेशा सरकारेती लढाई करतो तो, जना काई मांग, मार गोरमाटी सारू तीनच वात चावछ, रोटी, कपडा और मकान। ये तीन वात जर काई हेगी, तो मार गोरमाटी खाते खुटे वात। तीन ताल पावणेरो धागा, प्रभु तारे हात। अहंकारेरो जोर, जेना जीवेरो छ घोर। मायारो पसारो, जेन नरक कुणेरी वाट। सद्भक्तीती चाल ओन वैकुंठ ले चाल। सद्भक्तीती चालो, भगवान तमने वैकुंठ ले जाय। ज्ञानी चुकी भगवान, जेन देन देस डाक। जेरो डाक जेन मळच, आय काळेमा तिन्ही देव एक पाळी रिय, प्रति जागा ठाल छ। हमार नाईक साहेब केरो तो की रामराव बापू देव बणा नाको, आणि सर्व आपण कळस लगाया। तो आई वाळे कोई वाते कमी छेचा, आज हमार घरे माता भगिनी छ, आज एक बाई छ घरे लक्ष्मी छ। बाई घरे लक्ष्मी छ, उ देवीरो अवतार छ। जे घरे बाई न रे, तो घरेरो ओतरा लक्ष्मी रेनी। तो बाई लक्ष्मी अवतार छ। एक बाई धर्मी याडी सेवा भायान जन्म दिनी। एक डोकरी पुतळा याडी रामराव बापून जन्म दिनी। एक सामकी याडी सवाईराम महाराजेन जन्म दिनी। आणि आज हमार सर्व से बाई हमेन जन्म दिनी छ करन हमार ते व्यासपीठे बैठे छा। आवडी ताकद हमार लक्ष्मीम छ। तो सद्धर्मेती चालो, बाई मिनक्या घरे शान छ। प्रभाती 4 वाजता उठताणी, सडा साडवान करा, रंगोळी पाणी करताणी, पहिलो दिवो जर बाहेर आपे लक्ष्मीरो, तो बाई मिनक्या बाळस। तो लक्ष्मीरो अवतार छ। तो असे मार्गेती चालो, आई बाबा तरी कोई कमी वात केवाळ छेचा। रामराव बापू केगो छ, दांडन मत खाओ, गावडी कसाबेन मत वेचो, बेटी पिसा मत खाओ, चोरी मत करो, करिया चोरी, खाया कोरी, घरे मुंग्यांगा एकच मोरी, डोरी डोरी हिंडा राम, बंगला कोट मर्यामा माया। एक सगळती दूजो भाया, नाम चला मलकेमा, दोई लगी शीतळ छाया। दोई लगी शीतळ छाया छ। रामराव बापू तो तम सारी देख मेले छो। तमार सारू भूको तरसो, हमारो मास्तर रमेश मास्तर, ये दोई जणा आता मास्तर की कसा, पण उन्हें खबर आवगी की हमार गुरु आच करन शाळा छोडन तो दिख। आवडी ताकद गुरुम रच। तम भी सेवेन गुरु करणो, संगत आचे मनक्या संगत करणो, संगतेती कोई वाते फायदो रच। गुरुम आवडी ताकद रच। उन भगवान जे काई केवळ छ, गुरुर आशीर्वादेती राईरो पर्वत हे जाव। आवडी गुरुम ताकद। तो आचे मार्गेती चालो। तीन वात जे बापू रामराव बापू केगो छ, एक छ नंगारा, दुसरो छ अंगारा, तिसरो छ भंडारा। हमने अंदर पुस्तक भंडारो खारे छ, भूक लागी करन खारे छ, पण नंगाराम आवडी ताकद छ। सेवा भाया नंगारा जत जत घोरिय, वो तो कोई वाते कमी रेवाळ छेचा। ये काई धुणी छ, ये धुणीम आवडी ताकद छ, 1.25 लाखे धुणी राख छ। वो धुणी राख जर खादे, तो पाक हे जाव छ। आवडी ताकद वो धुणीम छ। आणि अन्नदान, शेवटी पवित्र दान छ। दान छ देशे माई, बरेचसे काही दान छ। दाने माई दान, अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान, मतदान, से दान छ। दान रूपे माई आपो समाज बडो मोटो विद्वान छ। तो भगवती बा कार्यम चालो, आजेरो दान, 1600 नकसरे को दान छ, तम घणो आचो मंदिर बणा मेले छो, तम तमारे संसारे माईती, तमारे परपंचे माईती, एक एक रुपया जमा करताणी देवळ बणायो छो। देवळे साई आपण पर्याय छेचा। आपण याडी बाप आपणेन जलम देमेलेचा। पण आपणे देवे पावडा विश्वास छ, सेती मोठो विश्वास ये देवेच छ। ओन काई केमेले छ, कोडी कोडी माया जोडी, जोडी लाख करोड, सोबत आई छ धाम, हंसा भजो हरिरो नाम। तमार परपंचमा कतराई जर काही जर किदे, शेवटी जाय टाइमेन भगवानेर नाम लेवू लागत। माता पिता बंधु नार, कोई आयनी काम, कोई आयनी काम, हंसा भजो हरिरो नाम। याडी, बाप, भाई, भेन, गण, गोत, कोई आयनी, शेवटी जना मनक्या हरदाच तो भगवानेर नाम लेवू लागत। नौ खिडकीरो पिंजरो बणायो। मनक्या भगवान मानवेन नौ खिडकी देमेलो छ। एकच खिडकी छेचा आपण, आपणेन नौ खिडकी छ। नौ खिडकीरो पिंजरो बणायो, माई छ रे आत्माराम, हंसा भजो हरिरो नाम। हाड मासेरो पिंजरो बणायो भगवान। केगो सुका लाल, अरे बंधु भलो सेवालाल, आई लगाय पार, हंसा भजो हरिरो नाम। आई वाणी ताकद छ, घणो आनंद ती आय। आज कार्यक्रमेन रंगारेड्डी जिल्ला हमारे से चेयरमैन साहब, आप सब दर्शन करके आए, आप भी प्रसाद लो, आपको, आप SI साहब है, आपके हाथ में सब है। हमारे गोरमाटी समाज दारू, सिंधी, ब्रांडी, गांजा, चरस पीते रहते हैं। वो गुरु का आदेश है उनको, इसे छोड़ना करके, लेकिन छोड़े नहीं। जिन्हें छोड़े ना, तो बड़े बड़े भारी बन गए। जिन्हें नहीं छोड़े, वो छोटे से मकान में है। तो म्हणून हम चोरी मोरी मत करो। अमीन साहेब आलेलो छ, आचो मस्त खा, आचे मार्गेती रो, ताने बाई तू मोटो मनक्या छ, ओर वात सांभळो, पुजारी वात सांभळो, एकीती चालो, नेकीती चालो, ईज वात आम्ही सेना, ये तांडे वाळेना, पंचकोशेती आम्ही देना, सेना मारो, मर्या मारो, सेवा भायारो तमने खूब खूब आशीर्वाद छ। म भगवानेन प्रार्थना करू छु, म तमने तो अरदासे माई खूब काही आशीर्वाद देवा करू छु। जे काही सांभळे हो, वो आशीर्वाद तमने खातो फुटे वाळा छेचा, सात पिढी लोक आशीर्वाद चालेवाळा छ। तो तम से सेवा भायार गोर छो, काळे मातेर गोर छा, भूली चुकी भगवान तार पगे ठरकार, आणि सारी नानक्या मोठे हमार से सोळे भाईना दाळन बाटी चमचा भरो घी आयवाळा तुम्ही धापन खराय, अतरा भगवानेन प्रार्थना करतानी म रजा लू छु। जय सेवालाल, जय मर्यामा, जय रामराव बापू। शिवू जाधव साहेब छ, ई मलकेर खबर मलकेर करी छ, ई न्यूज से हमेशा देरो छ, ये टीवी चॅनल तम से हमेशा लेणो, आणि हमारो रमेश मास्तर भी टीचर छ, बाल बच्चा शाळा शिका।